जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन मंझनिया के खबर म। छत्तीसगढ़ के सुकमा म सुरक्षा बल अउ नक्सली के बीच होइस मुठभेड़। पंजाब म आप के सीएम चेहरा कौन, आज केजरीवाल करही ऐलान। 26 जनवरी के आतंकी हमला के आशंका, आईबी ह जारी करिस अलर्ट। देश म पिछले 24 घंटा म कोरोना वायरस के 2.38 लाख केस आइस सामने। कोहरा के कारण 10 ट्रेन लेट अउ 20 ले ज्यादा ट्रेन होइस कैंसिल। पंजाब म सीएम चन्नी के करीबी के ठिकानन म पड़िस हे ईडी के छापा, अवैध सैंड माइनिंग के हे मामला। यूपी म भीम आर्मी चीफ चंद्रशेखर ला कांग्रेस नेता ह दिस नेवता, कहिन हमर द्वार खुले हवे। डिप्टी सीएम केशव मौर्य के डिग्री के मामला बर 3 फरवरी के होही सुनवाई। गहलोत सरकार के बड़ा फैसला, अल्पसंख्यक के विकास बर 98.55 करोड़ रुपए खर्च के दिस मंजूरी। महाराष्ट्र म बिना वैक्सीन लिए अधिकतर कोरोना मरीजन के होवत हे मौत, 45 दिन के आंकड़ा ले चलिस पता। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक की बात।